या, ए बाबा, इन किसी करथे रे? अरे बाजा तो बंद हो गे रे। ए टूरी, बाजा बंद हो गे। ए नोनी बाबू, आई नोनी कहाँ? के हो? काय लाज शरम? काय लाज शरम या? काय होगे? काय होगे? अपन के घर वाला ला कोई मारही? कोन मारिस हे? ते मारे हस। तोला कहीं लागथे हमन नहीं मारे? माँ कसम ते मारे हस। ते कैसे मैं तोला मारहूँ तो मोला भाभी को गोठियाथस तो। मारे हस केहेंव ना। नहीं, कतका जान? अभी मारे हस। अभी मारे हों? एक लात मारे हस। तोला मारे हों? मारे हस। तोला मारे हों? हाँ। अगर मैं तोला टच भी करे हों नहीं, तो मैं यहाँ इद्दे रांड़ी हो जाहूँ। साले, मोर मरना खोजत हस। त मैं तो करे नहीं हों, तो छुए नहीं, मैं कब से हूँ? ते नहीं मारे हस? नहीं मारों महाराज। त कोन मारिस रे? कोन मारिस रे भैया? कोन मारिस रे? मैं का जानों भाटो, मोला पूछथस ते हा गा। ते थोरे मारे हस। मैं नहीं मारे हों दाई। ए नहीं मारे, ए अब का कोचकथे। या। ए करथे। तहू नहीं मारे हा? नहीं। तहू नहीं मारे हा? नहीं। साले। तहू नहीं होस? त मोला कोन मारिस रे? ए बाबा, मैं जान डारे हूँ यहाँ। कोन हे बता तो रे। कैसे करबे? मारहूँ साले ला। ते सकस नहीं। कोन हे बता तो। नावा खाई के दिन ते हा भुला गे रहे, वो हूम जग दे बर, सब ला हूम जग दे, अउ कोठा के देवता ला नहीं दे। हाँ। भाई के हमर कोठा के देवता हे। रे! कोठा के देवता हे करत हे। त अउ कोन हे? हाँ, मोला मारिस तेकर गोड़ तो छनान छनान बाजत रहिस हे। हाँ, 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 हाँ। चल रेंग के देखा। या, विश्वास नहीं? अगर कोनो तोर गोड़ बाजिस नहीं छनक छनक, हाँ। खपटहूँ आज। हाँ, चल ना, रेंग दे। चल रेंग के देखा। रेंग, इधर रेंग दे। एती आ। हाँ, चल ना, इधर चल ना। नहीं, एती। बने सुन लगा रे, बार छूता है। एती आ। एती आ कर साथ। ले, आ गया। हाँ, चल रेंग। सुना। तीर जाता आते। बदल गया, परख लो, दे कान धान हो, दर्द है, जानदार बे। ते नहीं होस। नहीं हूँ यार। आप मन जरा चल के दिखाओ ना साली जी। ये एती ले, एती ले करा ले। एकदम रेंग के दिखा चल। हाँ, बने रेंग ना रे, माट माट ही टूरी। पूरा मा शूटिंग करत हे के ऐसे, ऐसे रेंगथे। मुंह ला देखबे तो दिया असन बरत हे, अउ पीठ डहन ले टोटो ले करिया। हे! तोर बहिनी ते जलथस का रे? हमन काबर जलबो? ओकर खूबसूरती में। ओकर खूबसूरती। एकदम शक कर दे भाटो, का गोठ गोठियाबे गा? हमन नहीं जा, काय रे? ते मन झगड़ा मत करबे हमर घर में। कैसे झगड़ा करत हस? एकदम तो शक कर। अरे, ए। काय? तुमन ला जतका जाने टूरी आहे, ततका जाने देखत हों। कैसे देखत? तुमन झगरहीन खानदान के हो का रे? हाँ, हम तो होथन ना। हम झगरहीन खानदान के, तुमन भैंसा खानदान के। या। हैं? टूरा ला देखबे तो या, ददा ला देखबे तो या, गोल्लर ढीला आहे ना। साले, उठ बे। मैं नहीं होगा। ओ तोर गोड़ ला उठा के दिखा। उठा। हटा बे। उठा बे। साला, मारो झापड़। या, या, या। माँ कसम नहीं मारे, मार नाचत रहे हों, गोड़ ऐसे पैसे। नाचत रहे हों, पैसे। अउ है रे, घर में अतका बड़ टेंशन चलत हे, अउ तुमन ला मड़वा नचई उसरे हे। टेंशन खतम हो गया, पेंशन मिलही। या। भैया तो मान गे गा। कैसे? वो लड़की ला आनबो कहिके। हे? हाँ। मतलब वो लड़की घर में मोर बहू बन के आही? हाँ। ये होली है। ए! चेपटी साले, होली है करत। अरे यार, बिना हाड़ा के जीवे, ये तेती बिछल गया तो क्या करेंगे चंदवा? लेन बता। ये। देखे तो दई के स्टाइल ला। बहू आही कि ताला चिकचिकात हे। दूसरा बताई। चैन। हाँ। कहाँ गे विकास? विकास भैया। मैं जानत रहे हूँ बेटा। हाँ। कि विकास मोर बात ला मानही कहिके। हाँ। समझे? ओकरे से जैसे दबा के गे रहे हों का तोला। हाँ। अरे, उसनिंदा हों कहात रहे, सुते होही गा, मैं देखत हों। राना, राना, विकास ह जाए बर जही, त ओकर सन कोन जही रे? ते बता ना गा, कोन जही तेला? कोन जही गा? कोन जही? मैं जाहूँ। तोला कहीं लागथे? त कोन ला भेजबो रे? सियान में से नहीं पाबे भाई। त ओकर मौसी जही। वाह। नारी पाना नहीं बानी। एला भेजबो? नहीं जाए। कहाँ भेजबो गा? किडनैप हो जाही वो हा। या। त काय हो जाही? त कोन जही रे भैया? एला छोड़ ना जी, बहुत हो गए तुमन, बहुत चला। हाँ, हाँ, त कोन जही कथों? ते बता ना दादा। चैन सिंह जय हिंद। जय श्री राम। समुद्र त मैं नहाहूँ रे। ये देख, किनारा तो ना, समुद्र नहाहूँ रे। नहीं, मैं जाहूँ। हाँ बेटा, ते जाबे गा। हाँ। अउ ऐसे नी चिल्लाबे, बता देथों, मोर बेइज्जती करके नी आबे, ठोक डारहूँ मैं तोला, बता देथों। नहीं गा। सोझ बाय जाके सोझ बाय आहू, है भैया आगे गा। अच्छा सुन ना। हाँ। शांति। हाँ। ये मोला 4-5 हजार रुपया पैसा दे दे। हाँ भैया। है ना? हाँ। अउ बहू ला लेवा के लाहूँ बेटा। हाँ दादा। अउ मैं अउ ये छोटे नोनी करके बाजार जात हन। हाँ दादा। है नहीं? हाँ। अउ कुछ भी साग सब्जी लेके आबो, कपड़ा लत्ता लेके आबो, बहू के मुंह देखानी नानमुन पत्ती ले आनहू। हाँ, लान डारबे ना पत्ती, हैं? आही तोर बहू तान दाढ़ी में झलबो ना। ए! दाढ़ी रोखे के पत्ती नहीं कहत हूँ। तो का पत्ती? सोना रे, ओदे पहिरे हतीस। हाँ, लाकेट कथे। हाँ, लाकेट, लाकेट। हाँ, बने कहा। हाँ, ले चल नोनी, जाबो, चल। दाई वो, ए दाई, हमन भैया संग जात हन, सामान मन ला जोर के दे। हाँ, दे, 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 दे। ये दाई। हाय रे, हल्का लागिस। काय रे? शरम कुढ़ा हे वो। काय शरम कुढ़ा दाई? बाजिस तेला नी सुने हन हमन। काय बाजिस? माईलोगन के ह नी सकाय। बेइज्जती। हाँ, वो बाजिस तेला कथों। हाँ। अरे बैग ला धर के हाथ में, ये दे, ये दे, ये दे, अरे, ये दे, ये दे, इसने सरकी खसलिस ते बाजिस। बाप रे, दिमाग। का? सरकी खसलिस? हाँ। या, काला जोरे हे कथों। दाद रे। काय बस्साथे विकास? काय? बाजिस ते हा? कते हा? अभी बाजिस ते हा। वो हा तो, ये दीदी दिसने आत रहे हूँ, आई दिसने सरकी खसलिस। मोला दिमाग बतात हे। अब काला जोरे हे वो, साला लदलद ले हरू हे। आहा, लदलद ले हरू नहीं कहे का, लदलद ले गरू हे कथे। त काय जोरे हे एमे? हाँ, एमे कथा, एमे काय हे? हाँ, सेव हे, बूंदी हे, केरा हे, मुसई हे, बरा हे, भजा हे, सोहाई हे। काय हमन भट्टी करा चखना दुकान खोलबो? चखना दुकान ही रे, तका जात होती यहाँ लेके पड़ेगा। अच्छा, चढ़ौतरी। अबे ओए। काय? का में लेके चखाबे रे? तोर ससुर के मुड़ में। ये बाबा, उसने नहीं गोठियाबे ना बेटा। का बा? ओकर सास नहीं है ना, ओकर ससुर नहीं है गा, ओमा तीन भाई बहिनी होथे बेटा। हैं? तीन झन बहिनी गा, दू झन बहिनी, अउ एक झन भैया। त ओकर दई ददा मन बने मर गे। कैसे? कल्ले अकल्ले मर गे। हाँ, खतम हो गे, समधी सियान मन नहीं है बेटा। हाँ। त चल, या, ये भगवान। का हो गे? ते हा बहू ला गौना बरात लाने बर जात हस? अच्छा, ई कपड़ा में जाबे का? एमे का हे वो? नहीं भाई, ये कपड़ा में ते झन जाबे। वाह। अउ का के भाई, त? सबला हेर के जाबे। दूसरा नहीं पहनबे जी। हाँ, 5000 जोर दे बेटा, का का पहरबे, पहर के सेटिंग फटांग सेटिंग से जाबे। अब मैं काय बरदी हूँ, इला पहन के जाऊँ? कैसे? गरवा ढीला। त तोर बर तो जोर दे हूँ। मोर बर कतका जोरे? 20 रुपया। हाँ, ओला तोर चंदन पान में चघाऊँ। भैया, मोर बर ते लेबे नया नया। चल रे, मैं ले दूँ। हाँ। हाँ, ले। आ बेटा, चुमा ले दूँ, आ। हाँ। आ रे, आ। चल भैया, अब तो एंजॉय करना है, तोर ससुराल जाना है। जाबो ठीक है। हाँ। पर मोला ये बता, हाँ। मैं जब ले घर में आया हूँ, तब ले कैंची का चक चक चलात हस ते। हाँ, मंजवा के आने हूँ। अबे भाई, अबे घर के मान सम्मान तोर मोर हाथ में है ना? हाँ। इज्जत से जाना है। बेइज्जती होके आना है। अगर वहां जाके कुछ करे चैन, तो इतना मारहूँ साले। मोला का ना जी, उसने मोला का, ते मोला ऐसे मत सिखो ना यार। देख, मैं बन गेंव अभी ढेढ़ा, हाँ। ते बन गे दूल्हा, हाँ। ते मोर बात ला फॉलो करबे, मोर बस में रबे ते। हाँ। तोर बस में? हाँ, वो भले गड्ढा में गिर जाए, तोला नहीं उतरना है। ठीक है? चल ठीक है। तो पहले शॉपिंग करेंगे, उसके बाद जाएंगे। चल। चल भैया। चले?